नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,68,948 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं शुक्रबार 3545 म्हसिगु परीक्षण याःबलय् 302 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 480 म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,63,348 थ्यंगु दु। नेपालय् 3614 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने न्हय्म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1986 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री डोरमणि पौडेल विरुद्ध शुक्रबार प्रदेश सभाय् औपचारिक रूपं अविश्वास प्रस्ताव दर्ता जूगु दु। प्रदेश सभाया निवर्तमान मन्त्री अरुण नेपालं शुक्रबार च्वंगु प्रदेश सभा बैठकय् मुख्यमन्त्री पौडेल विरुद्धया अविश्वास प्रस्ताव टेबुल यानादीगु खः। प्रधानमन्त्री केपी ओली पुस 5 गते हथासं प्रतिनिधि सभा विघटन यासेंलि नेकपा विभाजनया अवस्थाय् थ्यंगु खः। विभाजित पार्टी प्रचण्ड माधव समूह मुख्यमन्त्री विरुद्ध अविश्वास प्रस्ताव पेश याःगु खः। आः प्रक्रिया सुरु जूगु व निवाः लिपा मतदान जुइगु प्रदेश सांसद लक्ष्मण प्रसाद लम्सालं धयादिल। 110 सांसद दुगु बागमती प्रदेशय् पौडेलयात सरकार बचय् यायेत 20 म्ह सांसद आवश्यक जुइ। 22 म्ह सांसद दुगु नेपाली कांग्रेसं समर्थन याःसा जक पौडेलया मुख्यमन्त्री पद ल्यनीगु खने दु। नेकपा प्रचण्ड व माधव पुजालं म्हिगः शुक्रबार येँया शंखधर पार्क एकीकृत रूपं जुलुस प्रदर्शन याःगु दु। स्वनिगः केन्द्रित जूगु उगु जुलुसय् द्वलंद्वः मनूतय्सं ब्वति काःगु दु। केपी ओली मुर्दाबाद, संसद विघटन खारेज या लिसें थीथी नारा थ्वय्काः शंखधर पार्क न्ह्याकूगु उगु जुलुस येँ देय् चाःहिलाः शंखधर पार्कय् वीर सभा यानाः क्वचाय्कूगु दु। नेकपा प्रचण्ड व माधव पुजालं संसद विघटनया विरुद्ध निक्वःगु चरणया आन्दोलन कथं म्हिगः शुक्रबार स्वनिगः केन्द्रित विरोध प्रदर्शन याःगु खःसा थ्वया लिपा स्वंगूगु चरणया ज्याझ्वः आसिबय् नं सशक्त रूपं यायेगु उद्घोष नेतातय्सं याये धुंकूगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थःम्हं वास्तविक जनप्रदर्शन आमसभा याना क्यनेगु धकाः धयादीगु दु। शुक्रबार येँया पेशागत विशेष जिल्ला ब्युरोया कार्यकर्ता भेलायात सम्बोधन यासें प्रधानमन्त्री ओलीं थःम्हं माघ 23 गते वास्तविक जनप्रदर्शन गुज्याःगु जुइ धकाः याना क्यनेगु धकाः धयादीगु दु। वय्कलं शुक्रबार पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, माधव कुमार नेपाल पक्षं याःगु विरोध सभा व प्रदर्शनयात सामान्य जूगु धकाः टिप्पणी यानादीगु दु। प्रचण्ड माधव समूहं येँय् आयोजना याःगु विरोध सभायात लक्षित यासें प्रधानमन्त्री ओलीं अदालतयात धम्की मबीत नं चेतावनी बियादीगु दु। अथे हे विरोध सभाया निंतिं देय् न्यंकं भतिभति मनूत जम्मा जुयाच्वंगु धकाः टिप्पणी यानादीगु दु। कोरोनां यानाः थलापरे जूगु नेपाल वायु सेवा निगमया व्यापार लाका कयाः हिमालय एयरलाइन्सयात बीगु तयारी सुरु जूगु दु। राष्ट्रिय ध्वजावाहक नेपाल वायु सेवा निगमपाखें ग्राउन्ड ह्यान्डलिङ लाका कयाः हिमालययात बीगु आन्तरिक तयारी नागरिक उड्डयन प्राधिकरणं लगे जूगु दु। नागरिक उड्डयन प्राधिकरणं नेपाल वायु सेवा निगमया व्यापार लाका कयाः हिमालयन एयरलाइन्सयात सेल्फ ग्राउन्ड ह्यान्डलिङया जिम्मा बीगु तयारी हाकनं सुरु याःगु दु। प्रमाणपत्र जारी जुयाः विरोध जुइ धुंकाः तत्कालीन मन्त्री योगेश भट्टराईं व प्रक्रिया तत्कालया लागि स्थगन यानादीगु खः। तर हाकनं पर्यटन मन्त्रालयय् भानुभक्त ढकाल मन्त्रीया रूपय् वये धुंकाः नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरणया आन्तरिक तयारी जुटे जूगु दु। 11क्वःगु नेवाः एकता दिवस ऐतिहासिक सांस्कृतिक नगर खोनाया खुडोलय् तःजिक हंगु दु। नेपाल सम्बत 1141 पहेँला थ्व नवमी माघ 9 गते शुक्रबार तःजिक 11क्वःगु नेवाः एकता दिवस हंगु खः। नेवाः देय् दबूया नायः लिसें 11क्वःगु नेवाः एकता दिवसया मंकाः संयोजन पुचःया कजि नरेश ताम्राकारया सभानायः 37गु उगु नेवाः एकता दिवस ज्याझ्वलय् देशया राष्ट्रिय गान, नेवाः राष्ट्रिय म्ये, नेवाः मंकाः म्ये न्ह्यब्वयाः ज्याझ्वः न्ह्याकूगु खः। नेवाः एकता दिवसया व्यवस्थापन पुचःया नायः नेपाल डंगोलं लसकुस न्वचु बियादीगु उगु ज्याझ्वलय् भाजु डंगोलं फास्ट ट्र्याकया लिसें खोना देय् कुरूप यायेगु कथं सरकारं 10गुलि मल्याक परियोजनात हयेत्यंगु जानकारी बियादीगु दु। भाजु डंगोलं खोना देशय् दुने दुगु गुथिनिसें जग्गाया म्हसीका न्ह्यब्वयादिसें सकलसित लसकुस यानादीगु खः। अथे शंकर महर्जनं नेवाः एकता दिवसया ज्याझ्वलय् छु छु गज्याःगु ज्याझ्वः दु धइगु जानकारी बियादीगु खः। ज्याझ्वलय् नेवाः न्ह्यलुवा लिसें पुलांम्ह मन्त्री तीर्थराम डंगोल व नेवाः न्ह्यलुवा लिसें पुलांम्ह राज्य मन्त्री दिलीप महर्जन थीथी जातीय नेवाः समुदायया सकल खलः पुचःयात नेवाःत छधी छप्पँ जुयाः न्ह्यावनीगु निंतिं प्रतिबद्धता प्वंकादीगु खःसा नेवाः न्ह्यलुवा पुष्पराज राजकर्णिकारं नं नेवाः आन्दोलनय् न्ह्यलुवा जुयाच्वंगु खलः पुचःया प्रतिनिधिपिन्त प्रतिबद्धता प्वंकेगुलिइ नेतृत्व यानादीगु खः। ज्याझ्वलय् खोना भजन खलःपाखें भजन न्ह्यब्वःगु खःसा लोककवि राजभाइ चकमीं खोना व खोनाया खुडुलिया विषयसं चिनाखँ न्ह्यब्वयादीगु खः। येँया तोखा नगरपालिका 3य् टिप्पर व मोटरसाइकल न्ह्यानाः छम्ह सीगु दु। बा 4 ख 3107 ल्याःया टिप्पर व बागमती प्रदेश 02 022 प 2042 ल्याःया मोटरसाइकल न्ह्यानाः मोटरसाइकल चालक ग्वंगबुँया 17 दँया सञ्जीव महर्जन सीगु महानगरीय प्रहरी परिषद महाशाखां धाःगु दु। महाशाखाया कथं महर्जन वासःया झ्वलय् शिक्षण अस्पतालय् सीगु खः। टिप्पर चालकयात प्रहरीं नियन्त्रणय् कयातःगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीपयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनिता। अले जि नरेश थेच्मी। यात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।